ஸ்ரீச்சண்டீ அஷ்டோத்திரசவீ பிராரம்பா மகேஸ்வரிய நம ஓம் மகாதை நம ஓம் ஜெயந்தியை நம ஓம் சர்வமங்களாயை நம ஓம் லா நம ஓம் பகவத்யை நம ஓம் வந்தியய நம ஓம் பய நம ஓம் பாப்பை நம ஓம் செண்டிகாயை நம ஓம் காலராத்திரை நம ॐ भद्रकाळ्यै नमः ॐ अपराजितायै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ महामेधाय नमः ॐ महामायायै नमः ॐ महाबलायै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ जयायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ मन्दारवनवासिन्यै नमः ॐ आर्यायै नमः ॐ ॐ नमः ॐ धात्र्यय नमः ॐ महिषासुरगातिन्यै नमः ॐ सिद्धयै नमः ॐ बुद्धिदायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ वरदायै नमः ॐ वरवरिण्यै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ सुखदायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ शिवप्रियायै नमः ॐ भक्तसन्तापसंहर्त्यै नमः ॐ सर्वकामप्रपूरिण्यै नमः ओम जगत्कर्त्य नम ओं जगद्दात्रेय नम ओं जगत्पालातराय नम ओं अव्यक्ताय नम ओं व्यक्तूपाई नम ओं भीमा नम ओं त्रिपुर सुंद नम ओं अपर्नाय नम ओं ललिताय नम ओं विद्याय नम ओं पूर्णचंद्र निबानना नम ओं चामुंडा नम ओं चुराय नम ಓಂ ಚಂದ್ರಾಯೈ ನಮಃ ಓಂ ಗುಣತ್ರಯ ಗುಣತ್ರಯವಿನ್ಯ ನಮಃ ಓಂ ನಮಃ ಓಂ ಕಾಳ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ತ್ರಿಗುಣಾಯೈ ನಮಃ ಓಂ ಯಶೋಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ಉಮ ನಮಃ ಓಂ ಕಲಸಹಸ್ತಾಯೈ ನಮಃ ಓಂ ದೈತ್ಯದರ್ಪಣಿಗಾಧಿ ನಮಃ ಓಂ ಬುಧ್ಯೈ ನಮಃ ಓಂ ಕಾಂತಿಯೈ ನಮಃ ಓಂ ಕ್ಷಮಾಯೈ ನಮಃ ಓಂ ಶಾಂತಿಯೈ ನಮಃ ಓಂ ಪುಷ್ಟಿಯೈ ನಮಃ ಓಂ ತುಷ್ಟಿಯೈ ನಮಃ ॐ धृत्यै नमः ॐ मत्यै नमः ॐ वरायुधगाय नमः ॐ धीरायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ साकम्भर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ अष्टसिद्धिप्रदायै नमः ॐ वामायै नमः ॐ शिवामाङ्गवासिन्यै नमः ॐ धर्मदायै नमः ॐ धनदाय नमः श्रीधाय नमः ॐ कामदायै नमः ॐ मोक्षदायै नमः ॐ अपराय नमः ॐ चित्स्यरूपायै नमः ॐ चिदानन्दाय नमः ॐ जयश्रियाय नमः ॐ जयदायिन्यै नमः ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्याय नमः ॐ जगत्रयहितैषिण्यै नमः ॐ सर्वाण्यै नमः ॐ पर्वत्यै नमः ॐ धन्याय नमः ॐ स्कन्दमात्रे नमः ॐ अखिलैश्वर्यै नमः ఓం ప్రసన్నార్తీహరాయ నమ ఓం ద్యై నమ సుభగాయ నమ ఓం కామూపిణ్యై నమ నిరాకారాయ నమ సాయ నమ ఓం మహాకాై నమ ఓం సర్వేర్య నమ ఓం సర్వాయ నమ ఓం శ్రద్ధాయ నమ ఓం ధ్రువాయ నమ ఓం కృత్యాయ నమ ఓం రుడాన్య నమ భక్తవత్సలాయ నమ ఓం సర్వశక్తి నమః ఓం శరణ్యాయ నమ ఓం సత్యకా ఇది శ్రీ చండీ అష్టోత్తర శతనామావళి సంపూర్ణం వీడియో చూసినందుకు ధన్యవాదాలు నచ్చితే లైక్ చేయండి మీ ఫ్రెండ్స్ అండ్ రిలేటివ్స్తో షేర్ చేయండి ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయడం అస్సలు మర్చిపోద్దు మరికొన్ని సరికొత్త వీడియోస్తో మళ్ళీ మీ ముందుంటాను అంతవరకు సెలవు నమస్కారం మీ మోనికా కిషన్